शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य धृतवक्त्राद्या वर्षं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वचट्टनद्धारं ते बौत्रमत्मजं पराशरात्मजं वन्दे सुखदातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनितये वाजिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय निध्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ओम नमो विष्णवे प्रभविष्णवे श्री वैशंभाय उवाच शुद्धा धर्माशेषेण भावनानि च सर्वदा उदिश्रस्सान्दनवं पुनरेवाभ्यभाषत युधिष्ठिर उवाच किमेकं देवतं लोके किं वापेकं परायणं तुवन्दकं कमलचन्द्र प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मदः चिन्धवन्मुच्यते हिन्दुर्जन्म संसारबन्धनात् श्री भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं त्वन्नामकस्तेन पुरुषस्य ततोत्थितः तमेव चार्यं नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायं सुवर्णमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनितनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकालक्ष्यं सुवन्यज्ञं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् येषु मे सर्वधर्माणां धर्माधिपतमामदः यद्भक्त्या पुनरीकाक्षं तवैरक्षेन्द्रः सदा परमं यो महत्तेज परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यपरायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो ह्यपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादिकाभिमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नामसहस्रं मे शृणु पापयामखं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिचितानि यानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनिष्ठुब्दता देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्भवो भानतितनन्तरः सामासामगस्सामं निर्वाणं भेषजं विशके अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः हृदयं तस्य साङ्गध्ये विनियुज्यते विष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैर्घ्यां तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णो दिव्यसहस्रनामस्तोत्रस्य महामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहाविष्णुपरमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरितिबीजं देवकीनन्दन सृष्टेति शक्तिः उद्भवक्षोपमो देवगिरि परमो मन्त्रः सङ्गमनन्दकी चक्रीति कीलकं सारङ्गधन्वाधाद्रेभ्यस्त्रम् अधाङ्गवाणक्षोप्यति नेत्रं त्रिसामासामगस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः विदुःसुदर्शनकाले युधिग्धन्तः श्रीविश्वरूपैः ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे श्रीसहस्रनामजपे विनियोगः ध्यानं क्षीरोदन्वत्प्रदेशे सुजिमनिविलसत्सैकते मौतिकानां मालादुग्धातनस्तस्फटिकमणिभैर्मौतिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरभ्रैरुपरिजितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीन पुनीयादरिणयकदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूर्भादव्यस्य नाभिर्विदस्वसूर्यनेत्रे कर्णावासाधिरोधौर्मुखमविदग्नो यस्य वाक्तेयमब्धिः अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरकः गोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यलेतं त्रिभुवनवपुषं विष्णुवेशं नमामि ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी हृद्धानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिता
శ్రీవత్సాంగం పుణ్యో వేదం పుండరీకాయదాక్షం విష్ణుం వందే సర్వలోకైకనాథం నమః సమస్తభూతానామాదిభూతాయ భూపృతే అనేక రూప రూపాయ విష్ణవే ప్రభవిష్ణవే సశంఖచక్రం చ కిరీటకుండలం సభీరవక్త్రం సరసిరుయేక్షణం సకారవక్షస్తరసో వికౌస్తవం నమామి విష్ణుం శిరసా చతుర్భుజం ఛాయాయాం పారిజాతస్య హేమసింహాసనోపరి ఆసీనమంబుదశ్యామమాయదాక్షమాంకురం చంద్రాన్నం చతుర్భాగం శ్రీవత్సాంగితవక్షసం రుక్మిణీ సత్యభామాభ్యాం సహితం శ్రీకృష్ణమాశ్రయే. ఓం విశ్వస్మై నమః. విశ్వం విష్ణుర్వషట్కారో భూతభవ్యభవత్ప్రభుః భూతకృద్భూతభృద్భావో భూతాత్మా భూతపావనః భూతాత్మా పరమాత్మా ముక్తానాం పరమాగతిః అవ్యయ పురుషः సాక్షి క్షేత్రజ్ఞోక్షరేవ చ యోగో యోగవిదాం నేత ప్రధాన పురుషేశ్వరः నారసింహవపు శ్రీమాన్ కేశవ పురుషోత్తమః సర్వశివద్ధానుర్భూతాదినిధిరవ్యయః సంభవో భావనో భర్త ప్రభవ ప్రభురీశ్వరः స్వయంభూ శంభురాదిత్య పుష్కరాక్షో మహాస్వనః అనాదినిధనో ధాతా విధాతా దాతురుత్తమః అప్రమేయో హృషీకేశ పద్మనాభో అమర ప్రభు విశ్వకర్మా మనుస్పృష్టాస్తవిష్టస్తవిరో ధ్రువః అగ్రాహ్య శాశ్వత కృష్ణో లోకిదాక్ష ప్రదత్తనః ప్రభూత శ్రీగకుత్థామ పవిత్రం మంగళం పరం ఈశాన ప్రాణద ప్రాణో జ్యేష్ఠ శ్రేష్ఠ ప్రజాపతిః హిరణ్యగర్భో భూగర్భో మాధవో మధుసూదనః ఈశ్వరో విక్రమీ దండీ మేధావి విక్రమక్రమః అనుద్ధమాదురాదర్శ కృతిజ్ఞ కృతిరాత్మవాన్ సురేశ శరణం శర్మ విశ్వనేత ప్రజాభవః అఖ సంవత్సరో వ్యాళ ప్రత్యః సర్వదర్శనః అజ సర్వేశ్వర సిద్ధ సిద్ధి సర్వాదిరచ్యుతః వృషాద విరమేయాత్మా సర్వయోగ వినిశ్రుతః వసుర్వసుమనా సత్య సమాత్మా సంవిదః సమః అమోఘ పుండరీకాక్షో విశ్వకర్మా విశారదిః రుద్రో బహుశిరా బభ్రో విశ్వయోని సుశిశ్రవాః అమృతశాశ్వతస్థానుర్వరారోహో మహాతపః సర్వగ సర్వవిద్వానుర్విశ్వక్షేణో జనార్దనః వేదో వేదవ్యంగో వేదాంగో వేదవికర్హిః లోకాధ్యక్షసురాధ్యక్షో ధర్మాధ్యక్షకృదాకృతః చతురాత్మా చతుర్వ్యూగశ్చతుర్దంశ చతుర్భుజః రాజుష్ణుర్భోజనం భోక్తా సకృష్ణుర్జగదార్యః అనకో విజయో జేతా విశ్వయోని పునర్వసు ఉభేంద్రో వామన భ్రాంసురమోహ సుధిర్వర్జితః నమో యమః ఏభ్యో వైద్య సదాయోగి వీరః మాధవో మధుః అధీంద్రయో మహామాయో మహాత్సాహో మహాబలః మహాబుద్ధిర్మహావీర్యో మహాశక్తి మహాద్యుతిః అనిర్దేశో శ్రీమాన్ మే ఆత్మా మహాధృతే మహేశ్వాసో మహీవర్త శ్రీనివాస సదాంగతిః అనిరుద్ధో దానందో గోవిందో గోవిదాంబతిః మరీచితమనోహంస సువర్ణో భుజగోత్తమః హిరణ్యనాభ సదా పద్మనాభ ప్రజాపతిః అమృత సర్వజగత్సింహ సందాదా సంతిమాన్ స్థిరః అజో దుర్మశాస్త్ర విశుద్ధాత్మా సురారిః గురుదమోదామ సత్య సత్యపరాక్రమః నిమిషో నిమిషస్వసి వాచస్పతిరుదారది అగ్రణీర్గ్రామణి శ్రీమాన్ న్యాయో నేతా సమీర్ణః సహస్రమూర్త విశ్వాత్మా సహస్రాక్ష సహస్రపాద్ ఆవర్తనో నివర్తితాత్మా సంవృత సంభ్రమర్దనః అఘః సంవర్ధకో వగ్నిరణినో ధరణీధరః సుప్రసాద ప్రసన్నాత్మా విశ్వవిభో సత్కర్తా సత్కృతసాదో జర్నుర్నారాయణో నరః సంఖ్యేయో ప్రమేయాత్మా విశిష్ట సృష్టగస్సుజి సిద్ధార్థ సిద్ధ సంకల్ప సిద్ధిత సిద్ధి సాధనః వృషాయ వృషభో విష్ణుర్వృషభర్వా విశోదనః వర్ధనో వర్ధమానశ్చ విత్త స్తుతి సాగరః సుభుజో దుర్ధరో వాగ్మి మహేంద్రో వసుదో వసుః నైకరూపో బృహద్రూప శ్రీవిష్ట ప్రకాశనః ఓజస్తేజో నిధిధర ప్రకాశాత్మా ప్రతాపనః వృత్తస్పష్టాక్షరో మంత్ర చంద్రాసు భాస్కర ద్యుతిః అమృతాంశుద్భవో భాను సఖబిందు సురేష ఔషధం జగదసేతు సత్యధర్మ పరాక్రమః భూత భవ్య పవనాద పవన పావనోదః కామః కామవికాంద కామ కామ ప్రద ప్రభు యుగాదిగత్ కామదో నైకమాయో మహానసః
अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजिदनन्दते इष्टो विशिष्टश्रेष्ठ सकण्डेन विशोषः क्रोधः क्रोधगतकर्ता विश्वबाहुर्वीधरः अच्युत प्रदित प्राण प्राणधो वासवानुजः अभां निदधिष्ठानः प्रमत्त प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दतरुर्यो भरतो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकधारणधारः शूरः शौर्यजनेश्वरः अनुकूलसदापत्नी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरमृदे महर्गर्भो वृद्धात्मा महावशो गरुडध्वजः अतुल सर्वलो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समिदञ्जयः भिक्षरो लोकितो मानो हेतुर्दामोदरः सकः महीधरो महाबायो वेदवाहनविदासनः उद्भवक्षोभणदेव श्रीगल्पपरमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गमनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान सानो ध्रुवः परत्ति परमस्पर्श तुष्ट पुष्ट सुरेशनः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीर सत्यमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदतमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रणव हिरण्यगर्भो तृप्नो वाप्तो वायुरदोषजः विदुर्दर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्वात्मौषदक्षणः विस्तारस्तावरस्तार प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महारणः अनिर्विण्णस्तविष्टो भो धर्मयो भो महामगा नक्षत्रनेमि नक्षत्रे शमश्यामस्समीहनः यज्ञयजो महिर्यच्च यदुसत्रं सदाङ्गलिः सर्वदस्यैव मुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुकृतः सुकृते मनोहरो जितक्रोधो विनवाहुविदारणः स्वापनस्वरसो व्यापी नैकात्मानैककर्म कृते वत्सरो वत्सरो वत्सीरत्नगर्भो धनेश्वरः धर्मगद्धर्मे शरवचरम् अभिज्ञाता सहस्रासुरविदातार्धलक्षणः गभस्तिनेमि सद्गस्तः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवतद्गुरुः उद्धरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतप्रभोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभौम अमृतभः सोमपुरुजित् पुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्तो दासार्गस्वागतां पदिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो अमितविक्रमः अंभो निधिरनिन्दात्मा महोदशयोऽन्तकः अजो महार्ग स्वाभाव्यो जिता मित्र प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेलनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाश्रृङ्गकृतान्तगते महावराहो गोविन्दसुषेण कनकान्तकलिः गुह्यो गभीरो गगनो गुप्तचक्रगाधरः वेदास्वाङ्गोजित कृष्णो दृढसङ्घर्षणोच्युतः वर्णो वारुणो वृषपुष्कराक्षो महासनः भगवान् भगवानन्दीवनमालिकायिवः आदित्यो ज्योतिरादित्य सकृष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाघण्डपरशुधारणो द्रविणप्रदः त्रिसर्वदृप्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगसाम निर्वाणं भेषजं विषजे संज्ञासमस्तान्दो निष्ठा शान्तिपरायणम् शुभांग शान्तिदर्शा कुमुदकुवलेशयः रोहितो गोपतिर्गोप्ता विषकाशो विषप्रियः अनिवर्तेर्वृद्धात्मा संक्षेप्ता स्वयमगच्छिवः श्रीवत्सवत्सा श्रीवास श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीलिन्दे श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्गः सदानन्दो निर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विजयात्मा सत्कीर्ति च न संशयः उत्तीर्णः सर्वतः चक्षुरणीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिस्मानच्युतकुम्भो विशुद्धात्माभिशोधनः निरुद्धो प्रतिरथ प्रत्यग्नो मितविक्रमः कालनेमिन वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशा हरिः कामदेव कामबाल कामिकान्तकृतात्मः अनिर्देश वपुर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः
ब्रह्मण्यो ब्रह्मविद्ब्रह्म ब्रह्म ब्रह्मवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाकर्मो महाकर्मा महातेजो महारथः महायज्ञो महायज्ञो महाअवि स्तव्यस्तवप्रिय स्तोत्रं तुजिस्तोधारण प्रियः पूर्णपूरैरा पुण्य पुण्यकीर्तिरणामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुरवसुमनाहविः सद्गति सद्गति सत्ता सद्बुद्धि सत्परायणः श्रेष्ठ सन्निवास सुयामः भूरावासो वासुदेव सर्वासु निलयो निलः दर्भः दर्भदो दृप्तो दुर्धरोजा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्देवमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः सतमूर्तिः सदानः एकोनैकः समकक्किं यत्तत्पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः स्वर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनागिरिः वीरः विषमशून्यः अमानीमानो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृते सुमेतामेतयोधन्यः सत्यमेताधराधरः जो विश्वोदुतरः सर्वशस्त्रं पदाम्बरः प्रक्रहो निग्रहो व्यग्रो नैकः शृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्वेद विवेकवात् आवर्तो निवृत्तात्मा सम्पत्तिर्मधुरिमा दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिहा सुभांगोलोक सारंग सुदंत सुंदवर्धनः जिंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्नाभस्रोचनः अर्को वाचन श्रुति जयं सर्वविजयी सुवर्ण बिंदुरशोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाकुटो महाकुटो महाभूतो महानिधि कुमुद कुंदर कुंद पर्जन्य पावनः अमृतांशो अमृतवपु सर्वज्ञ सर्वतोमुखः शत्रुदामनः क्रोधोन्मृच्च चान्दूरान्ध्रनिषूदनः सहस्रार्ची सप्तजिह्वा सप्तैका सप्तवाहनः अमूर्तिको अचिन्त्यो भयनाशनः अनुर्बृहद्स्थूलो गुणो महान् अधृतस्वस्य प्राक्वंसो वंशवर्धनः पारबद्धकलितो योगी सर्वकामतः आश्रम श्रमण क्षाम सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमैदादमः अपराजित सर्वसतो नियन्ता नियमो यतिमः सर्ववान् सात्विक सत्य सत्य धर्म परायणः अभिप्राय प्रियायोग प्रियकेत्रीवर्धनः विहाय ज्योति सुरुज विभु रविर्विलोचन सूर्य सवितार विलोचनः अनंद हुदभुक्खा सुगतो नैकतो प्रजः अनिर्विण्ण सदा मर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतम कपिल कपिलव्ययः स्वस्ति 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 दक्षिणः अरौत्र कुंडले चक्रे विक्रमोर्जितशासनः सप्ताधिक सप्तदश शिशिर सर्ववीरः अक्रूरवेदशो दर्शन श्रमणाम्बरः विद्वत्तमो वीरभय पुण्यश्रवण कीर्तनात् दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्नासः वीरः रक्षण संदो जीवन पर्यवस्थितः अनंत रूपो अनंत श्री गमन मन्वयाभः चतुर्श्रो वीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिरि भूर्भुवो लक्ष्मी श्रीरोरुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारलयो पुष्पहास प्रजाकरः ऊर्ध्वग सत्पदाचार प्राणद प्रणवपणः प्रमाण प्राणलय प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजरादिगा भूर्भुवस्वस्तरस्तार सविता प्रव्यामः यज्ञो यज्ञवरियज्ञो यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञभर्तज्ञभर्तज्ञी यज्ञभर्तज्ञ साधनः यज्ञान्तर्यज्ञ गुह्यमन्नमन्नादयेव च आत्मयोनि स्वयं जातो वैगासामगायिनः देवकी नन्दन श्रेष्ठ पावनासनः वृन्नन्दकी चक्रे शान्तधन्वाधराधरः
रथांगपाणिरशोभ्य सर्वप्रणायिता श्री सर्वप्रणायिता ओम नमः इति वनमालिकते सांगी संगे चक्रे जनन्दकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमालिकते सांगी संगे चक्रे जनन्दकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु वनमालिकते सांगी संगे चक्रे जनन्दकी श्रीमान् नारायणो विष्णुर्वासुदेवो विरक्षतु इति तं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः सहस्रं यहितं शृणुया नित्यं यज्ञाभि परिकीर्तयेत् नाशिवं प्राप्नुयात् किञ्चित् सौमित्रेह जमानवः वेदान्तको ज्ञानस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधनसमस्य शूद्रस्वमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्मं मर्तार्थी चाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजा प्राप्नुया प्रजा भक्तिमान्य सदोत्थाय सगतमानसः सकलसंवासुदेवस्य नाम्ना वेदप्रकीर्तयेत् ऐसा प्राप्नोति विफलं याति प्राधान्यमेव च अचलं प्राप्नोति वीर्यं नभयं किञ्चिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यर्हो दुतिमान् धररूपगुणार्या रोगार्थमुच्छेदबन्धनात् भयामुच्छेदविदस्तुच्छेदापन्नापतः दुर्गाणोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानां शुभं विद्यते क्वचित् जन्ममृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं विशेषदेवं जगद प्रभुवयं जरन्दिये पुष्कराक्षं न ते यान्ति पथाभवं न ते यान्ति प्रहाभव ओं नमः इति सुनुवाच पत्र विशालाक्ष पद्मनाभस्वरोत्तम सोऽधिमिच्छति पाण्डवा श्लोकमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशयः स्तुत एव न संशयो नमः इति वासनात् वासुदेवस्य वाचिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते वासुदेव नमोऽस्तु नमः इति पार्वतीवाच श्रीरामरायेण विष्णोर्नाम सहस्रकम् पंडिते पंडिते नियम शोधोति विचारं प्रभो ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वराननो नमः इति उवाच नमोऽस्तु नन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाशिरोरुबाहवे सहस्रं मे पुरुषाय शाश्वते सहस्रकोटिधारिणे नमः श्री सहस्रकोटिधारिणे नमः इति संजय उवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतेर्वाणीर्मम श्री भगवानुवाच अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः परिभाषते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताभिषण्णां शिथिलाः
भूताश्च पीता घोरेषु वद्यासु वर्तमानाः सङ्गीत्य नारायणशब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि।